सद्गुरु कबीर विश्व शांति मिशन संस्थान के प्रतिनिधि मंडल के सदस्य मन मुख्यमंत्री ले करिन हावे भेंट। गुरु पूर्णिमा के कार्यक्रम म शामिल होए के दीन हावे नेवता। मुख्यमंत्री विष्णुदेव साय से उनकर निवास कार्यालय में पहुंच के सद्गुरु कबीर विश्व शांति मिशन संस्थान के प्रतिनिधिमंडल के सदस्य मन मुलाकात करिन। ए मौका म मुख्यमंत्री ला प्रतिनिधिमंडल के डहार ले कबीर संस्थान और यथार्थ फाउंडेशन के संयुक्त आयोजन में होने वाला गुरु पूर्णिमा के कार्यक्रम में मुख्य अतिथि के रूप में शामिल होए बर नेवता दे गिस। मुख्यमंत्री ला प्रतिनिधिमंडल के सदस्य मन बताइन कि यह समारोह म छत्तीसगढ़ सहित देश के अलग-अलग राज्य के संत महात्मा मन हिस्सा लेवत हें। मुख्यमंत्री ह ए गुरु पूर्णिमा के कार्यक्रम बर आयोजक संस्था ला शुभकामना देवत किहिन कि ओला ए कार्यक्रम में शामिल होके निश्चित रूप से गर्व के अनुभव होही। ए मौका म सद्गुरु कबीर विश्व शांति मिशन संस्थान के अध्यक्ष संत श्री रविकर साहेब, सचिव घनश्याम साहेब, बलवान साहेब, विजय साहेब, क्षेमेंद्र साहेब और दूसर पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।